तो संगवारी हो, ऐसे के तैसे लागिस भैया, ये काय भारा दोहारे के। हे प्रभु! हे प्रभु! ये क्या हुआ? ये क्या हुआ? मेरा तेल निकल गया। मेरा भी तेल निकल गया। हाँ, सुन ना भाई, लड़की लोग धान काट दिए हैं, तू बांधने को आ। अरे, तू रस्सी पकड़ के आ, तू जल्दी पहुँच। तैं कैसे नी आस धान भारा दोहारे ला? मैं तोला आबे बोले रहे हूँ काय? अरे, तैं नी आस ते पहले ले बताए रहते, मैं कोई दूसरा बनिहार तियार रहते हूँ। तैं कैसे करथस धान भारा वगैरह बांधे उंधे ला? हूँ बोले रहे और नी आस। तो संगवारी हो, सबो झन मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया। ऐसे संगवारी हो, सबो झन मस्त हो, बढ़िया टकाटक हो संगवारी हो। तो भाई, स्वागत है अपन के दुनिया बोलते रितेश के दुनिया में संगवारी हो। तो संगवारी हो, आज के कहानी, आज की स्टोरी ये हरे भैया कि आज मैं हर आ गया हूँ अपन खेत में संगवारी हो, धान भारा बांधे ला संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो ए साइड कैसे फटाफट बंधई चलत हे संगवारी, है ना। तो हमन एक खेत ला आधा बांध के खतम करे हन संगवारी, आधा नहीं, पूरा ही बांध के खतम करे संगवारी हो। तो आप मन देख सकत हो ऐसे टाइप के नजारा हरे भैया, ए साइड के आप मन ला नजारा दिखात हूँ संगवारी हो, कैसे टाइप के हरे तेला। अपन के मामा मन भी आने संगवारी, मस्त भारा बांधे लागथे संगवारी, एकदम मस्त बिजी में भैया, काय करूँ, अब्बड़ दुख लागथे भैया। असके पानी हवे संगवारी, हाँ, असके चिखला हवे संगवारी, एकदम बहुत दूर निकाले ला पड़थे, है ना। तो ऐसे टाइप के नजारा हरे भैया, और आप मन देख सकत हो, ये साइड पूरा पानी है भैया, यहाँ से पूरा निकालते हैं वो साइड संगवारी, आप मन देख सकत हो, वो साइड पूरा भारा पड़े से वो साइड निकालते संगवारी, है ना। तो ऐसे टाइप के नजारा हरे। तो संगवारी हो, आज हमन दिन भर भारा बांधबो संगवारी और भारा ढुलाई करबो संगवारी हो, तो तेल निकल जाही भैया, ऐसे टाइप के लागथे संगवारी हो। बहुत दूर ले जाना है भैया, यहाँ से आधा किलोमीटर दूर हमार घर है संगवारी हो, तो वहीं ले जाबो भैया। तो आप मन वीडियो का है तो मतलब बने रहो संगवारी हो, ऐसे टाइप के नजारा हरे संगवारी हो। पूरा हमन धान भारा बंधई करत हन संगवारी, है ना। An hour later. तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये हमर पूरा बड़े जन के खेत हरे संगवारी हो, पूरा खेत भर धान भारा मन पड़िन संगवारी, आप मन देख सकत हो, ऐसे टाइप के नजारा हरे भैया। काय कहूँ संगवारी हो, एक झन बंदा ल मैं बताए भी रहे हूँ कि यार धान भारा दोहारे ला आबे बोल के, लेकिन वो नहीं आए संगवारी, गए दुख लागथे भैया। मैं भी अभी ओकर करा फोन करत हूँ संगवारी, वो काय बोलही, है ना। तो चलो संगवारी, फोन लगात हूँ, ओकर काय बोलना है, चलो सुनथन संगवारी, एकदम लाइव वाला। हाँ संगवारी, नंबर मिल गया, अच्छा रे। तैं कैसे नी आस धान भारा दोहारे ला? मैं तोला आबे बोले रहे हूँ काय? अरे, तैं नी आस ते पहले ले बताए रहते, मैं कोई दूसरा बनिहार तियार रहते हूँ। तैं कैसे करथस धान भारा वगैरह बांधे उंधे ला? हूँ बोले रहे और नी आस। पहले ले बताए रहते ना, मोर दिल अब्बड़ ठेस पहुँचथे, अब्बड़ ठेस पहुँचथे, कैसे करो? मैं रोए ला नी चाहूँ, बताए रहथों। संगवारी हो, ये भी नहीं आया धान भारा दोहारे ला, बांधे ला हूँ बोले रहिसे। हटा साले ला गोली मारो, काय करूँ भैया, खुद दोहारहूँ यार, दोहार सकथों यार। जय धान भारा की जय हो। तो चलो भैया, अभी दोहारत हूँ यार मैं धान भारा टकाटक मस्त वाला संगवारी हो। तो चलो भैया, दांत निपोर गुटखा तंबाकू दबा के आप मन वीडियो आखिर तक एकदम मस्त बने रहो संगवारी, तेल हरदी चुपड़ के संगवारी, तेल हरदी लगा के। तो चलो भैया। तो संगवारी हो, ऐसे के तैसे लागिस भैया, ये काय भारा दोहारे के। हे प्रभु! हे प्रभु! ये क्या हुआ? ये क्या हुआ? मेरा तेल निकल गया। मेरा भी तेल निकल गया। हे प्रभु, मेरा कमर ढीला हो गया। भारा दोहारते दोहारते, ये क्या हो गया प्रभु? अतना हन बड़े बड़े भारा बांध लो है संगवारी, काय कहूँ यार, अब्बड़ दुख लागथे। हमर मामा बांधिस अड़कन बड़े बड़े भारा, मेरा तेल निकल गया संगवारी हो। मामा के बेटी के जय हो भगवान। ये अतना बड़े बड़े भारा कौन बांधथे संगवारी हो? हाय, कथो लटपट अमराए हन भैया। हे प्रभु, ये क्या हुआ? हे, इतना बड़े बड़े भारा। तो संगवारी हो, यहाँ नहीं क्या भैया? हाँ, मोर कमर ढीला हो गया भाई। और आप मन देख सकत हो भाई, अगर का कुछ बोल दे जी, ये दुख में तैं काय कहना चाहत? मैं काय कहूँ, तैं ला तिक दुख में पूछथस कथे। मैं रोए ला नी चाहूँ कथे ना जी। हाँ, ऐसे टाइप का नजारा हरे भैया। हो प्रभु, ये क्या हुआ? हम लोगों का तेल निकल गया। तो संगवारी हो, अभी के नजारा ऐसे टाइप के हरे भैया, हमन दो ठन खेत ला खतम करे हन संगवारी हो, ले जाके और दोहार के संगवारी हो। और आप मन देख सकत हो संगवारी, ये ह बचिस हे और इस दहन और बचे हे संगवारी, दो ठन छोटे छोटे हे ना। तो आप मन देख सकत हो संगवारी, इस साइड हमर दादा ह बंधई करत हे संगवारी हो, धीरे धीरे मस्त वाला। तो आप मन देखो संगवारी, तो चलो भैया, आप मन ला दिखात हूँ ये साइड के नजारा संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये कितने पूरा करपा मन ऐसे टाइप के पड़े हे संगवारी हो, ऐसे टाइप के नजारा हरे भैया। तो पानी भी गिरने वाला है संगवारी जोरदार, तो संगवारी पूरा बदली करिस हे। तो संगवारी अभी मैं बंदा मन ला कॉल करत हूँ ताकि जल्दी बांध दे और जल्दी खतम हो जाए संगवारी, है ना। फोन लगात हूँ यार, हाँ बस ये दे नंबर मिल गिस। हाँ हेलो, हाँ सुन ना भाई, लड़की लोग धान काट दिए हैं, तू बांधने को आ। अरे तू रस्सी पकड़ के आ, जल्दी इस खेत को बांधना है। अरे पानी गिरने वाला है, तू रस्सी पकड़ के आ जा, इस खेत को बांधना है, तू जल्दी पहुँच। तो संगवारी, आप मन देखे कि मैं बंदा करा फोन करे हँव यार, काबर कि संगवारी हो खेत ल पूरा बांधना यार, बदली बदली करत हे ताकि जल्दी खतम हो संगवारी हो। अच्छा टाइप के नजारा हरे। तो चलो भाई, अभी ना बकवास करे, आगे बढ़थन संगवारी। अभी फटाफट मोला भी दोहारना हे संगवारी हो, काहे को अब्बड़ दुख लागथे भैया।